నేనుంది నేను మావ జంగుబాయిన దీక్షత రూపంనే జమ్గావ सूड बचर चोकोडना नाटना पोरोल पेंदा पोरोल आणि नाटना पोरोल उंदी इद बंटी बंटी विचार की तेरवेडील बंटीन विचार की मक मुन्नेग जमगावा ಈಗ ಜಮಗಾವೇರ್ ಕಟ್ಟು ದೀಕ್ಷಾ ಏತವಲ್ಲಿ ಈತಲ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಯರಿಂಜ ಕಿರ್ಮಕಿ ಮಾಯ್ನಂಟಾವ ಸೆಲ್ಲೆ ಮತ್ತ ಬತಿ ಪೇಂದಾಗ ಲಿಹಿ ಕಿಸಿ ಮತ್ತಕಿ ಜಮಗಾವೆಂಜ ಕರ್ತ ते चोर पवित्र नेडु जमगावतग नेड मल्ला इद नाटुन रूप पाटलाल बोर बोर पाटलना पोरलु बत पोरल इरकटिंजे गिरे अक्को मामलोइकी आजियो तादयो इहिन विचार की मकी बती पेंदग लिहि किसी मतकी भगवत राव पटेल इंजे सूड नाटना पोरल गिर जमगाव जंगुबाईना पोरल आणि नाटनोर पाटलना पोरल गिरे भगवत राव पटेल म्हणजे भगवंतल म्हणजे श्री शंभू महादेवाल ते आतल नेड इगे पेंद उंदी कोजी मत अदेन लासी इद जागतग ई ताल डगुर कार्यक्रम अंत इत कार्यक्रम नग नेड वाताड़ उर्कुनु पेंदुन गिरे नन कोटि कोटि जहार किसेक आणि नेड बतलितके नेड दीक्षा भूमि तग तेन मुने अव जेंडान सड़की नेगिर वासी मतोनन ते नेड वातोन बतलितके तन मंदे पेंदुन पूजा कीवाल इदुंदी माव धर्मतगा माव गोंडवान त्रोपो मरड महान महान डगु किंजे कित्ताड बै डगूर माव धर्म बै डबगूर माव नेकी बै डगूर माव बुद्धि बै डगूर विचार बती सर्वा है तुझा पसी पण जागा चुकल्याशी तब समधिमंत बरपूर्ण महागने बतीचु सब बगाई बती जागातून मरड बुले मातड बतले जके उदी मावा दशयन वल बेरेंकी इतकैद पीतक अतकैद निष्ठे मानता अतकैद पीतक इतकैद निष्ठे मासक बनता बारी निष्ठे मासक मनता मा कैदुन पोरो बारी वासक से ले कैदुन पोरो येस बारी वासक से ले कैदुन पोरो बरखत बारी वासक से ले इन वालुदी नेंड चिंतन आणि मंथन मंथन म्हणजे कोरप कीवल इद मंथन ते इद मंथन तग नेड ई वातांग उप समधी मरड पेन कांदू नेड बच्चो डगु डगु वातेर राजलिर वातेर मोक्षलिर वातेर गरीब वातोर हरीब वातोर बाई वाता दादल वातोर चुड्डुर वातोर डगुर वातोर समदिर नेड वातेर ते इत जागतगा 33 कोटी पेन पहाड़ी कुपालिंगाल बहानु पेन कुन मार्गदर्शन की तो नेड सूड गुड़ी चिरमुडन सूड अंत बेंदक नें कट कटोड़े किंत नमगिर सरी मार्क्सक मंतो बती सरी पुटचक सेले चिदांद पोरो पाटर धन्यगावा पोरो पाटर धन्यगावा नालो सगना पेन कुन बेरेंकी पेन कना उदाहरण बहन कीते नाव उंदी इते विचार बतल मनते तके नेंडिदु मरट दर्शन आणि मार्गदर्शन इंजे करण गोष्टी मंत उंदीते दर्शन उंदीते मार्गदर्शन दर्शन म्हणजे बतल अवल पेंदग वाताट दर्शन कीताड बिमल पेंदग सोत्ताड दर्शन कीताड पेरसा पेंदग सोत्ताड दर्शन कीताड ना तीर्थने का सोत्ताड दर्शन कीताड नालों कोन तिरिताड इदन इंतर दर्शन प्रति उंदी पेंदुन काल करवाल दर्शन आंदू ती दर्शन आंदू ते दर्शन आणि मार्गदर्शन मार्गदर्शन म्हणजे बतल इतक मार्गदर्शन नेंडू वरोर वेहवल वाले नेंड प्रवचन तुंदा नेंड महाराज मंतोर वेहचक मंतोर तिद मार्गदर्शन बत्सर्दुन सोतेके बतला अंत बत्सर्दुन सोतेके माक चोकड़ जर्ग अंत बत्सर्दुन सोते काड़वा अंत बत्सर्दुन सोतेके वेड़वा अंतेन वाले दर्शन आणि मार्गदर्शन ते नाकुंदी इते करे मासक मंत सर्व है तुझा पसी पण जागा चुकला सिंजे कितके महाग दर्शन प्रत्युंदी पेंदुन कुट्टा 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 मराठ काल करंतात बती मार्गदर्शन सेले म्हणजे मार्गदर्शन म्हणजे बतल नेड बहन मूरा सुटकी तकुंदी मारगुन सोडी अंतात अदुंदी सरी मंत तद्गिरुंदी मारगांदू ते नेण मरड मार्गदर्शन म्हणजे बतल नेण नाटनोर पाटलाल मंतोर ओर्गिरुंदी मार्गदर्शन सेवल माकुन अवकाशम मंत देवरी मंतोर बत्पेंदुन बतल कियना बतल पूजा कियना बहन मनने जे मार्गदर्शन सेवल ओर्गिरे मार्गदर्शन गुरु यांदूर कटोळल मंतोर कटोळल गिरे बदमाइनतुन बहन मनना बसके तेदना बसकुदना बतल कियाने जक वेहवल वाले गिरे कटोळल गिरे मार्गदर्शन आंदूर राजल मंतो राजल गिरुंदी सरी वेहंतोर ते ओर्गिरे मार्गदर्शन सेवले हिन मार्गदर्शन इनवल सेलवाक सोंजी मावा विचार इनवल बेरेंकी बतल आसक मंता नेड बेरेंकी
ಮಾವ ಒಂದು ವಸ್ತುತುನ್ ಮರಟ್ ಇರ್ತಾಟ್ ತದ್ ವಸ್ತು ಬೆರೆಂಕಿ ಜಂಗ್ ಪೀಸೆಕ್ ಮಂತ ಒಂದು ವಸ್ತು ಮಂತ ಅದು ವಸ್ತುತುನ್ ಮರಟು ಗಡಿ ಗಡಿ ನೊರ್ಸೆಕ್ ಚಕ್ನೆ ಕೀಸೆಕ್ ಮತ್ತಕ್ಕೆ ಅದು ವಸ್ತು ಎಂಡ್ಸಿ ಕುಂತಾನ ರೂಪಂ ಬತಲಾಂದಿನ వాళ్ళు ಮಾಕ್ಕರೆ ಮಂತ ಏರ್ಗಿರ ಮೋಂದ್ರಾಂಕ್ ನಮಂತ ನೇಂಡು ನಿಲ್ಸಿಕುನಿ ಚೂಸ ಏರ್ ಡೋಬ್ ಮನಂತ ಇವು ನಾಲಾಮಂತ ಏರೆ ಅಂದು ಬಟ್ ಏರ್ ನಿಲ್ಸಿಮಂತ ಅದು ಏರ್ ನಿಲ್ಸಿಮಂತ ಅದು ಏರ್ ಮಾತ್ರ ಅದು ಏತಗ ಜಲ್ತಗ ಜಪ್ಯ ಅಂತ ಜಪ್ಪಿತಗ ನಪ್ಯ ಆಸಿಕುನು ಮಲ್ಲ ಚಿಂಚಂ ಆಯ್ವಲಿಕು ಹುಡುಕ್ತಯಾರ ಅಂತ ತೆ ಏರ್ ಈ ಚೂಸ ಏರ್ ನಿಲ್ಸಿಕುನ್ ದಬ್ ಮತ್ತೆಗಿರೆ ಆಗ ಹುಡುಕ್ತಯಾರ ಅಂತ అని ಏತುನ್ ಏತಂತ ಏರು ಸೊಂಜಿ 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 ಮೀರೆಮ ಅಂತ ಬಗ ಸಮದುರ್ತಗ ಏರ್ ಅದು ಲೇತ ಮಗರ್ ದೇತ ನಹಿ ಸಮದುರ್ ಏತುನ್ ಏತಂತ ಬತಿ ಸಿಯೋ ಅದೇಗ ಬಗ ಬತಲ್ ನಿವಡೆ ಮಾ ಅಂತ ಸೊವರ್ತಯಾರ ಅಂತ ಸಮದುರ್ತಗ ಸೊವರ್ತಯಾರ ಅಂತ ಈಗ ಚೂಸ ಡೋಬಿ ನಿಲ್ತಕ್ಕೆ ಆಗ ಪುಡುಕ ಅಂತ ಅನ್ಯಾಗ ಬೈವೆಲೆಮ ಅಂತ ಬತಿ ಅದು ಏತಂತ ಬತಿ ಸಿಯೋ ಅದೆಲ್ಲ ಅದ್ಗಿರೆ ಸೋವರ್ ನಿವಡೆ ಮಾ ಅಂತ ಏರ್ ಬಾತಲ್ ಪಾಜೆ ಇತಕ್ಕೆ ತನ್ನ ಏತನ್ ತಗಿರೆ ಉಂಡೆ ಹೊರೊಂದು ದುಸರೊಂದು ಸೀನ್ ತಗಿರೆ ते ಅದು ಏರ್ ಮಾಕು ಉಂಡ್ಲೆ ಕಾಂಬ ಅಂತ ಪವಿತ್ರತಗವ ಅಂತ ಪೇನ್ನೊರ್ಲೆವ ಅಂತ ಮಾಯ್ನಲ್ಲಿ ಉಂಡ್ಲೆ ಕಾಂಸಿ ಅಂತ ಇನ್ನು ಅಲ್ಲಿ ಇದಾರ್ಥ ಬತಲ ಅಂದಿತ್ತಕ್ಕೆ ಮರಟು ಇಚೂಸ ಬುದ್ಧಿ ಕೀಸಿಕುನ್ ಮರಟ್ ದಬ್ ಮತ್ತಕ್ಕೆ ಮಾವ ದಿಮಾಕ್ ಪುಡ್ ನಾಗ ಬಹಾನಿ ಚೂಸ ಆತನ್ಸೆಲೆ ಆತಲ ಅಂತ आणि महाग बैवेलेगिर करे मासी मंदार गुलवेले करे मासी मंदार बती लेता मगर देता नहीं इतक येता अंतर बती वरोन वेहोर सियोर इतक ना गुलवेले महाराजी जे करे मासिक मंदार बती ना रोतले वायोन बंटिन बगन नालवेर गुदोन नालवेर गते दोन ते लेता मगर देता नहीं वो भी जहरी छे बते के कई अंत है इतके बतलिंत ओनगा वेलेन मंद नूरा बती सियोर और येता अंतर सीता येत अंतर बती तना बंटी नोंदी नेटिगिर जेवण सियोर ते इतबने अदगिर विसा अंत येतंतगिर सींतगिर पोंगंत गंगा उंडे मल्ला माकु नुंडले गिर सींत ते नेण बेरेंकिदु लेता रुकता भी नहीं और लेता मगर देता भी ऐसा भी नहीं ये बीच में का गंगा है इद गंगा नडुमना गंगा अंदु सींतगिरे उंडे येतंतगिर उंडे गिर सींतगिरे ईतल इद माव बेरेंकी ಈತಲ್ ಗಂಗಾತ ಇದು ಜಂಗುಬಾಯಿನ ದೀಕ್ಷಾ ಆಸಿರ್ಮಂತ ತಿದ್ದು ಪವಿತ್ರ ಆಸೆಕ್ಮಂತ ತಿದ್ದು ಮನ್ ನೇಣ ದೀಕ್ಷಾ ಬಾರಿ ವಾಟ್ಸೆಕ್ಮಂತಿ ದೀಕ್ಷಾ ಬಹನ್ ವಾಟನ ಬತಲ್ ಕಿಯನ ನನ್ಗಿರಿ ದೀಕ್ಷಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮನವ್ರು ಚುಡೂಸ ದೀಕ್ಷಾ ತೋರ್ ಮಾಯ್ನನ ಯಾಂದು ते दीक्षा नेण दीक्षातून मुने बतल कीसेक्मंतर कि मिग कैदग कंकन दोहचेक्मंतर कैदग कंकन दोहचेक्मंतर बततून दोहतोर ಇದೊಂದು ಜೋಕ ದೀಕ್ಷಾ ವಾಲಿ ನಾಕುನು ಯಾನ बततुन दोहतोर मामा पंच इंद्रियाल कुन दोहतोर मामा नव इंद्रियाल मंता की अवे कुन दोहतोर कड़कुन दोहतोर इन वाल बतल गोष्टी आंदके कड़कुन दोहचिकुन सूडना आणि केवकुन मुहचिकुन केंजना टोडी दोहचिकुन वडकना कैक दोहचिकुन तिनना कालकुन दोहचिकुन ताकना इंजकी गे कैदग कंकन दोहतोर मराठी तट्टी कैदग कंकन बारी दोहतोर ಇದೊಂದು ಪೂಜಾತ ವಿಧಾನನೇ ಬತ್ತಲೆ ಇತಕ್ಕೆ ಇದು ಪ್ರವತ್ ಇದು ದರ್ಶನ್ ಇದು ಮಾರ್ಗದರ್ಶನ ತುನಿದ ಒಂದೊಂದು ವಸ್ತುತ ಬತಲ್ ಚೀಜ ಅಂತ ಕೀನ್ ಮರ ವಡಕ ಕಟ್ತಿದ್ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಅದು ಸೆಲೆಕ್ಸತೆ ಕಂಕನ್ ದೋಹತೆಗೆ ಬೇರೆ ಮಲ ಕಪಡಿ ವಾಡ್ತಕ್ಕಿದ್ದ ಅಂತ ಬತ್ತಿ ಮಾವ ಕಡಕುನ್ ದೋಹಚಿ ಸೂಡನ ಮಂಜಿ ಈತಲ್ ಪ್ರಶ್ನೆ ವಾಡ್ತೋ ನನ್ नेट कड़कुन दोहची बहन ताक मन मंदार यार महाराज बाता वेस्तोर कड़क दोहची बेरे छूड़ने जकी गकांका नाम दोहतोर इतके मराठू मुन्ने बाई दिसार ते मायनल मात्रम अद बेये यांदु सेलडांदु जकन सूडवाल बती इदांगे यांदु मरंडडांदु यकी कव वर्षतांदु जुलु कव कय बतले किनवलायो अदे नेंतरकी कड़कुन दोहचिकुन सूडना आ केवकुन दोहचिकुन केंजना केवकुन बुचा पासी केंजना इतके बतल इतके केवकुनु बुचा पातेक बान केंजवा यार इतके केवकुन मराठ चोकोडना पेंदा गनगुंतुन केंजवाल आणि चोकोडना गोष्टीगे केंजवाल बोनंग चाहडिंग केंजवाल सेले बोनंग लेहडिंग केंजवाल सेले चोकोडना पेंदा केंजना पायदता केंजना जंगुलिंगुना पाट केंजना आरती केंजना बतुंडे बदयो दुसरो जत्रा वाता तेंजक बविता फाटा मदांता की आवेकुन केंज गिर केंज मा किताब सुटी कीवाल आणि चोकोडना वाले कुन केंजवाल वाले ये केवकुन दोहचिकुन केवकुन बुचा पासी केंजवाल टोडीतुन दोहचिकुन वडकना
इतक नेण वडकसेक मंतोन उंदिगिर गोष्टिन नीगे तप्पु वडक महाराज बातोर इन बान वडतवे बेक मंतोर पियट्र पामटिन जगिर काली टोड्डी बतल की इंतकी टोड्डीये चोकोन्नोर गिरिंदु सींता टोड्डीये वाइटनोर इंदु सींता ते टोड्डी तुनगिरे समली कीसिकुन वडकना अनि समली कीसिकुन तिनना बतल सेल्ले इन वालगिरे टोड्डी दोहचिकुन वडकनेन वाल इद गोष्ट कैकुन दोहचिकुन तिनना इतके मराठ बतल दिसता देन तित्तक्ते बहनांत ahanayo tit kankanta udes batal mantete kaikun dohchikun tinaneteke maratu samdi विचारतून इगे इरसिकून बतल ते तिनवाल अदे वस्तुतून तिनवाल आणि मेरेंकी मनवाल आणि कालकुन दोहची ताकवाल इजे कितके कालकुन बान दोहची ताकवाल इजे कितके मराठ सोंजक मंतट ते मावा नेण मराठ जंगूबाई ना दीक्षात पोरल ताकसेक मंतट ते बत्सर्दून ताकना बदरूटून दायना बत्सर्दके सोतेक माक चोकड मंता आणि बत्सर्दक सोतेक माकुन वाइट मंतेन वल्गिरे मराठू विचार की इवाडंदी इद मंता अदेने कैकुन दोहचिकुन कालकुन दोहचिकुन ताकवलिन वल गोष्टे आंदो अदे मराठ कालकुन दोहची सेलोक सोतेके अग बोरे झगड़ा कीसक मंत्री ते कागस दांतट सेलोक सोतेके बोरे मायनाल सेल्लु राग कुप्प पंडी दिसंत नालुसी टेंसी तरटिंजेके ఈతలుంది మన్ ते इदु मंदुन दोहचिकुनु मंदुन दोहवल वाले इद माव बेरेंकी कंकनांदु ते इद मायनन मन बाई चंचल मंता चंचल बुद्धितुन मराठ विचार कीसिकुन मराठ पेंदा सरदुन ताकन लासी मराठू समदिर जंगूबाई तेके चुडुर गोष्टी आयो जंगूबाई ना बातल ते नेकी मंता बद विचार ते बहन मंता इनवाल ननगिरे वेले सेले तोडोसा उंदी वेडिलकना विचारतून पोरो कीसी सूडतोन आणि खराल जंगूबाई नाकून दिसता आणि बहन आतन इनवाल गिरे नडुंदी आगा मतडी गुडातगा वेहतोन गिरे तानलासी पेन मंता बती पेंदून मराठ तन मंदे हेतु की इवाल आणि पेंदून मराठ पेंदा सरदून सोतेके मा कन सीले दन सीले जावा सीले पुतुर सीले पेन माक जरूर वायर अर्धोनर का गिरे वायर आणि माव काळ वेळदून टेंडसी वाटर गोटित पासतून गिर टेंडर कैकना बेडिंग गिर टेंडर कालकना दोस्ता वाले हथकड़ी वाता गिर टेंडर इंजक नाक इच्चोर गवा पेंदून पोरो इच्चोर नाक भरोसा मंता अदेन लासी पेंदून मिरड मरुंगवकने मरड समदिरे उंदी आसिकुन पेंदून माक बचोरते वोजा तचोरे वोजे पिया बैवेले वोजे पीसी गिरे मिरटू इचुर मराठ समदिर आसिकुन वजेतून तहचक बोयन बती एकदमे मराठ गिरे महाराज का काट सेलेते बतलते की काट जब की कटो तब की कटो इन की सुत्कटिते गिरे हान गिरे दिमाकू मेंटल अंत अदेन लासी पेन मला बतल इंतटकी पेन पिसांकी तरा इंजे गिरे इतलुंदी वडकवलवा अंत पेन पिसांकी मकी माव कैदे मराठ कठोर की सिकुन मराठू इन उच्चिकुन तिनवा कुनवाक वेल्ले चिंतन की सिकुन हानगिर दिमाग मा ओवर आसी दांत तान लासी जोक जोकने उंदुंदी पैरी मा कात समले मात चोर पीस सोतके पेन बंटिने पिसांकी इवला आयदु पेन जावा सियांदु पेन येर सियांदु पेन घाटो सियांदु माव उजुड़ की इवला अंदु तान लासी मरट समदिरे जंगुलिंगु दीक्षा वालिर उंदी नावा मंतकी ईतलुंदी कार्यक्रम हर साल दुन मराठ इन जरा कीसक सोतके इदे मावा मला मुनेता वेळचितून वायवाल पिडितून काम सियर इंजके नन इंजके अनि नेड परणे मेटन संधि 14 मेटन गोंदी जंगवेन रायतಳ ईतल नेड चरित्र मंता ते चरित्र गिरे नेड जंगुबाई रायतळ करतीव दीप कुर्तीव दीप यापरा दीप दापरा दीप बंडार दीपुन रोपो बेरेंकी सारे दुर्गुरु रूपल कन्याल ऊर पीटे कोस जरतर बाबो सूर्य बंगरा लावल जलकर देवक्को कानेरा कानिका को रान कोई नल पेपी रानई कोई ने पेरी सारे दूर तादो रूपाल देवी आजी वरदे पुड़ती वर पुतूर जंगवेन रायतड़ी
33 कला 32 माया 12 कोसून हुगवा 24 कोसून जाक इतल विचारतून रोपो राय वागिन राय मोतीन कोरते मरीन ये चिकुन जलई जाकुन ये चिकुन कोट पर बिड़वर्त रोपो गदल मड़वी गजबन मियड़ गदल सोमुन तोड़ो जलई जाकुन बेरेंकी मरमिंग की सिकुन अचपति सिंगाल गचपति सिंगाल भूपति सिंगाल टोंडल मरी सिंगाल वीर नालवीर मरकाते के सेकल पोलो सेकल रंबो सेकल कारो सेकल तारो इव नालू जनी कातंग अस्के ఊరు పేందగా బేటీ బలైతున్ రొప్పో బది విచారతే సొత్తెరిన్వాల్ ఈతలుంది బాయిన చరిత్రమంతా ते ఊరుకున్ బాతల్ కాడవేడ్ ఊరు పేందును మరుంగ్సి మత్తె రస్కే पेंदा विचारतुन मरुंगसी मते रसके वासतुन दूसार चले पोंडकत के कपड़ी पुट चले उड़कत के येर पुट चले बस के ते जंगुबाई सपना तरूपुन वासी ऊरकुन विचार तोहता नेड़ पेंदा सरदुन मरुंग तिटिंजे के अस्के पेंदा गमला ऊर बेरें की काशी कवड़ी रेह चिकुन पेंदा विचार दिवेनी रुसी सिकुन तन तन मंदे पूजा की तेरसेले अस्के बाताल रायसद निवड़े माता हाँ नीतलुंदी पेंद चरित्र तगमंत अदन लासी नेण मरटू इद बैचोकोंड गोष्ठी की तट प्रति साल इनके महग दीक्षा मंत बगनुंदी इन चर्चा मंत ते अंटिगिरितो नन पंगत मंत बती पंगतुन पे जई संगत मंदने जकितोन मरट कींतट चर्चा तिंतट तिनवल माक जेव काऊ नेण बगगिर मंतते दीक्षा वालिरकुनुदी कोर्सेक मंतन की मरटू समदिर जुलुकते रुचि बती पेंदा चर्चतुनु मरड वड़कना बत्सर्दुन सोतेग बतलांत बदवस्तु बतलांदु इन वाली इतलुंदी रोजी रोजी चर्चा की सेक सोतेके मावा वाय वाल पिडितुन मुने चोकटायर आणि समदि माकुन उजोड़ायर इंजेके नावात्मा गवसी सेक मंता इचरोंदी वेचुकुन मीक समदिरकुनु ना कवस का संसीतिटदन लासी जय सेवा जय जंगु जय लिंगु जय पेरसापेन నేడు ఇది మావ జమ్గావత్రపో వాతంగావ్ సంది नारनाटनूर पाटलाल देवरी महाजान देशमुखाल दाने और समदिरकुन नाव जय सेवा दाने इद मावा पेनगादी जहजमना गोत्तूरू मुख्य अतिथिगा वातेरूर समदिर माऊर नाटनूर आणि बाईक दादलीर समदिर के नन अलम कलम तालीम तगसीम कुरनास मुजरा दंड